अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टाइम सां गॾु आऊं आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। बांदीअ मां सिजावल ख़ान जी ख़बर शामिल कंदासीं। मेराण हाईवे ते वैन स्टाफ वटि गुज़िरियल राति नामालूम चोर ॿिनि केबिननि जा ताला टोड़े केबिननि में पियल सिगरेट गिह कैश चोरी करे फ़रार थी विया। केबिन हलाईंदड़ मालिकनि जलाल मरी ऐं साद हाले पोटो मीडिया अॻियां दाऊं कंदे चयो त केतिरा ई दफ़ा केबिननि मां चोरी जूं वारदातूं थियूं आहिनि, पर पुलिस कुझु बि नथी करे। हुननि SHO बांदीअ खां मुतालबो कयो त जल्द खां जल्द केबिननि मां चोरी थियल सामान ऐं कैश रक़म वापसि कराई वञे ऐं चोरनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे ऐं मेराण हाईवे वटि स्टाफ वटि राति जे टाइम पुलिस एहलकार बि मुक़ररु कया वञनि। मुतालबो कंदो तव्हां बांदी पुलिस खां? मुतालबो जेको आहे उन जी ॻाल्हि घुरो जेको असांखे थी सघे पंहिंजो जेको आहे कोशिशि कंदा हक़ मिले ऐं जेको आहे असां ग़रीब माण्हू पंहिंजे उन जी ॻाल्हि घुरो अटे वठण में पूरा छा छा नालो? जलाल मरी पियो। छा थियो आहे चाचा? असां चोरी थी विया राति साईं। अॻे 2-3 चकर वारदातूं थियूं आहिनि, हुनजो कोई बि एक्शन न थियो आहे। अॻे 2-3 चकर पुलिस खे चई आहे असां हा करे, हुनजो कोई बि एक्शन नथा खणनि। ग़रीब आहियूं, रोज़ी पिता कयूं, ॾींहं जो असां दुकान हलायूं, जे राति जो असां पाण सुम्हूं त पोइ शहर जे हिसाब सां पोइ कीअं जेको आहे असां खां जेके टैक्स था वठनि छो था वठनि। जेके टाउन जे हिसाब सां 50 रुपया महीने ते वठी था वञनि, उहो बि त शहर जे लाइ वठनि था, शहर जे हिफ़ाज़त जे लाइ। पुलिस अवाम जे हिफ़ाज़त जे लाइ हूंदी आहे, पुलिस ख़ाली गश्त जे लाइ न हूंदी आहे। 10 खां पोइ दुकान बंदि थिए खां बाद में पुलिस जो कमु आहे, आवारा कोई बि माण्हू ॾिसे थो त उन्हनि खे हितां उथारियो वञे या उन्हनि खे ॿधो वञे। 10 खां बाद में जेके हिते मवाला सवाला जेके वेहनि था, छाजे लाइ था वेहनि? हिन दुकान जो ज़िम्मेवारु केरु आहे? हुकूमत खे ई करणु खपे न। असां ग़रीब आवाम कहिड़े खे चवंदासीं त तूं छाजे लाइ थो वेही या छो नथो वेही? हिते खोड़ वेहनि था, पोइ उहा असांजी ॻीची में पवे थी। ऐं मुंहिंजो कैश 50,000 पियल हो, उहो बि खॼियो वियो आहे। क़ुरान शरीफ़ पियल हो, उहो बि खयो वियो आहे। तस्बीह पियल हुई, उहो बि खयो वियो आहे। सिगरेटनि जा 15-20 डंडा सिगरेटनि जा हुया, उहे बि खॼी विया आहिनि। 6-7 कार्टून जेको आहे गैस जा हुया,